हर हर महादेव। हर हर महादेव। गणपति बप्पा मोरया। पूरा सिस्टम हैंग हो गया अभी, पूरा स्टेज एती लोती हो। हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमर नवा व्लॉग वीडियो में। आज आगे मतलब कल गणेश स्थापना होना है और हमर मन के अभी कार्यक्रम अतकी चालू होए, अभी दुए झन आदमी हन, बाकी कहाँ गए तेकर कोई पता नहीं है संगवारी हो। और अभी हमर गली है पूरा सुन्ना है और समिति के दो आदमी, धालू पटेल और मैं। और अभी एला बना के तैयारी देखाबो आप मन ला, बहुत मजा आने वाला है। अभी पूरा मतलब गणेश स्थापना तक देखाबो, मतलब कल तक 2-3 दिन के रही व्लॉग हा। और अभी एक झन आ गए समिति का आदमी है, आप मन ला दिखत होही कि नहीं दिखत होही नहीं पता, लेकिन नहीं तब तो ओकर शकल ला तीर ले देखाहूँ। और स्टेज कैसे बनही तेल, मतलब मंडप पंडाल कैसे बनही संगवारी हो तेल बताहूँ। और फुल जोर धोर से लगना है, आज रात तक कैसनो तैयार करना है। और हो सकता है आज गणेश भर भी जा सकथन, काबर कुछ चर्चा होए है हमर समिति में। संगवारी हो, अभी एकर स्कूल में कुछ कांड हो गए है। कैसे डालो भाई? हाँ भाई। हाँ, शहर में का तो। शहर में। बंद करो हाथ जोड़ के मैं। आजकल के लइका मन के शहर में कहीं चले चाहे मत चले, लेकिन शहर में जरूर चलथे संगवारी हो। तब सीधा मिलथन काम चालू करे के बाद, काबर इसने इसने बहुत टाइम पास हो जाही। और अभी 12 बज गए संगवारी हो। और ए मानसू तीजा नहीं गए? काबर तीजा नहीं गए मानसू? मैं नहीं गया। काबर? अभी व्लॉग ला कंटिन्यू करत हन, अउ अभी गणेश पंडाल हमन बनात हन हमर। अउ देख सकथो, एदे हमर सूरा भाई आ गए हैं, अउ एदे, अउ दू चार झन पीला भाई मन आहे। अउ ये मोर भाई हरे, छेरी। वाह। कौन है ये लोग? शांत रहो, करा छड़ दूं मैं। अउ ये देख सकथो, एदे महाराज भी है हमर, वहां दे, वहां दे महाराज है। महाराज से हाय कर दे भाई। हाँ, अगर स्कूल वाला कांड ला मैं बाद में बताहूँ, बताहूँ का? व्लॉग में चल गए, मैं नया हूँ ना भाई। जान बे, तो अभी हमर पाइप ले लगात हन वहाँ ऊपर में। ये दे भांचा भी ऐसे, अभी पूरा पाइप ला बांधबो, ये वाला ला, स्प्रिंकलर पाइप ला पूरा बांधना है अभी। कोना ये आता एक जगह। एक मिनट भी हो। आओ, आओ, मैं देख, एक महीना, साले कहाँ जाते हो? चल, पाइप पे चढ़ा पाऊँ। जल्दी दे, जल्दी दे, रब, रब दे। संगवारी हो, अभी हमन जात हन रवि टेंट हाउस सामान लाबर। ते का बोलते हैं, सब ड्रेस का कपड़ा उपड़ा सब। ये दे, यहू अभी ऐसे रायपुर ले, कोई मतलब नहीं, मतलब हमन ला 3 दिन हो गए लगे लगे ट्रस्ट ला खड़े, लेकिन अभी आज बांधो, कल गणेश स्थापना है हमार। जात हन हमर गली ले। ये दे, यहू टूरा अभी आत, सब अभी अभी आत, कोई मतलब नहीं है बाबू। हमर गांव में एक ठन गणेश एकर माड़ी अभी। ये दे, पेंट हो गया। एकर फोटो पर छापी दान हो गए एकर। अरे, हमर गांव गली देख सकथो, पूरा राइट फाइट एकदम। बना भाई, बना भाई, धनंजय। काम तो रहे। काम तो तोरे साथ साथ चलत हे शहर में। गणेश एकर माड़ है। यारी झाला वाला सब हो गए। ये दे पूरा राइट फाइट लग बाकी गई लोग कहाँ है? बाकी लोग नहीं दिखत हे यार, कोन हे चिल्लात हे। इतना में गणेश माड़ी, इतना में बीड़ी पीना है। कैसे? कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये। ना भाई, ये यार खोजता बीड़ी पीना है। एक ठक एकर मार, एक ठक एकर मार, एक ठक एकर मार। एकर सब हो गए तिरपाल। 250 का तो 250 करा जाके तो 250 को। संगवारी हो दे, अभी पूरा सामान मन निकालत हन। ये दे निकाले ट्रस्ट का कपड़ा फुल वॉल। सॉरी, हाँ, ये पूरा निकाल दे। तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता। मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है? संगवारी हो, पूरा सिस्टम हैंग हो गे, अभी पूरा स्टेज एती ले ओती हो गे, सब पलट गे। अउ एकर बलदा बनही ये वाला ओवर ब्रिज वाला। हाँ, सीधा बने के बाद नहीं संगवारी हो, बनात बनात देखाहूँ। संगवारी हो, सब फेर निकल गे, एकर बाद बनही तेला देखाबो, कैसे बनही तेला। अउ गजेन बहुत टेंशन में है अभी। तो सीधा चालू करे के बाद मिलथन। तो संगवारी हो, अभी नरियर वरियर छिले के चालू हो गे हे। अउ पहली जो करे रहेन, वो लोग बिना पूजा पाठ के करे रहेन। तेकर सेती सफल नहीं होइस ओ हा। तभे सफल नहीं होइस। अउ अभी अगरबत्ती, अभी अध्यक्ष हरे हमर, अभी दिखत सकल हे। नशा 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 माया के। बहुत टाइम सोचने में चला गया टाइम का। कौन आ गया? अभी बाजार चौक के अध्यक्ष हरे हा। अउ ये हा, एकर मतलब त्रिवेणी हरे हा। तीन चार ठन समिति में संगवारी हो। अउ अभी ढालू, पप्पू, विक्की मन पूरा अभी सामान निकालत हे। अउ सीधा पूजा पाठ के देर मिलाथन, ओकर बाद करबो चालू। हर हर महादेव। हर हर महादेव। गणपति बप्पा मोरया। तो संगवारी हो, अभी चालू हो गे हे। अरे, पूजा पाठ। भूमि पूजन, भूमि पूजन। भूमि पूजन। भूमि पूजन चालू हो गया। अउ अध्यक्ष अभी अगरबत्ती जलात हे। वो देख ना, पथरा वथरा देख। अरे यार, पथरा के पूजा कर रही है। पथरा मन में गोड़ ला पूछ रहे थे। आधे तेरा भाई फोड़ेगा। गोड़ ह बाचे हे ले दे के। समिति मन केरा बर झगड़ा। केरा बर मार पीट हो जाथे भैया मन। एती ले, एती करते हुआ, हुआ, हुआ। चल, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, पहले पल्ली मन के पहले पूजा करो यार। बंद कर, मैं कॉपी लगा दूँ। जय गणेश। पंडाल के पूजा हो, संगवारी हो अभी। चलो, बने, बने हो। जय शंकर भगवान, जय गणेश भगवान। हमारा अध्यक्ष महोदय गणेश भगवान है, गजेन के। लाइक रे। जय। बोलो, फोड़े नहीं जा। पगला गता नहीं। हाँ। ओला बांधाथे रे, बांधथे वो। रुके रह, रुके रह, रुके रह। जय गणपति बप्पा। बोल बप्पा की जय। गणपति बप्पा मोरया। मंगल मूर्ति मोरया। किसमें खोजूं इसको? चिल्ड्रन भाई। फोड़, चल। फोड़े ना है। ओला बल्ले से ना बांधना रही सो। लोटा ला, लोटा ला, लोटा ला, लोटा ला। नहीं, चल चढ़ा। भैया। ओम जय गण गणपति नमः। संगवारी हो, अभी भूमि पूजन हो गे हे, ओकर बाद अभी चलही बंधई। बल्ली, बल्ली पे ही भोग लगाते हैं। बल्ली, बल्ली में पूरा भोग लगा, ट्रस्ट, ट्रस्ट। अब प्रसाद, प्रसाद टाइप से बंटना चाहिए भाई। प्रसाद पाओ, साहेब बंधई, साहेब। फिर इकर समिति के मन केरा बर झगड़ा हो जाता है। अउ सबले पहली तो भाई ओमे चढ़ा दो गा। चढ़ा रहा हूँ यार, चढ़ा रहा हूँ। कर दो ना हरकत ये दे। नहीं, ये कर मत फेंको, हाथ जोड़ में कर। खाना खा ले, अब मुंह चलाना पड़ेगा, मीठा हो जाए। साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़। कुछ मीठा हो जावे, ऐसे बोल। अउ संगवारी हो, उतना देर काम करे, एक देर कोई आदमी नहीं रहिसे, अउ अभी प्रसाद बंटत त देख लो कतना झन हे तेन। मैं इंग्लिश झाड़े कोशिश करहूँ। एकर चैनल ला सब्सक्राइब करो। तुमन एकर चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। एकरो चैनल हे, कहाँ हे? एकरो चैनल हे प्रसाद बटैया के। अउ एकर जो पहली वीडियो डाले रहों मैं, अच्छा अच्छा दू तीन झन मन कमेंट करे हे संगवारी हो, मोला अच्छा लगिस हे। अउ तुमन मस्त करे हो, मतलब। अउ एक ठन कहा रे जी? अउ ये बताइस मोला कमेंट कैसे कैसे करे हे कहिके। जल्द से जल्द सब्सक्राइब करें हमारे चैनल को, हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करें। हाय बोलो। हाय बोलो। क्या बोलना बेटा? अरे बापू राजीव बोला थे, सावन डीजे आते हैं, बागबाहरा है, बागबाहरा का। और आप लोग जरूर जरूर आइएगा 17 तारीख के। अउ इकर में लगे रहिस साजन धुमाल, साजन धुमाल अभी कैंसिल हो गे थोड़ा से दरअसल। संगवारी हो, अभी देख सकते हो रात के कितना बजत हे, 11 बजने वाला है, जस्ट 2 मिनट बचे हैं। अउ अभी हमार काम है, देख सकते हो। हाय गाइस, हाँ, बोल भांचा। अरे भतीजा है, ये मोर चाचा है, ये मोर भाई है। अउ देख सकते हो ये दे, काम चलत भकाभक 11 बजे रात कन। फुल ताम झाम हे हमरे, अउ हमरे ज्यादा ताम झाम हे लगत, लेकिन नहीं जानो पारक मन के ला। हमर अभी ज्यादा ताम झाम हे ना जी, फुल खाटी वाला। अभी 3-4 किलो हा रस्सी के रहे, वहाँ चोरभट्टी डार के रहे रस्सी बर। ले देख रस्सी मिले हे। अउ बोल ले कुछ। देख सकते हो संगवारी हो, अभी टाइम ला 11:30, 11:30, अउ अभी आधा बंधा हे। अब सस्पेंस रखो फुल, कैसे रहथे देख सकते हो। ये हमर गली, अभी हमर घर, ये वाला है। संगवारी हो, अभी बजत हे 2, रात के 2 बज गए हे, अउ अभी हमर काम ह अतना हो हे, अभी अतना मतलब देख सकते हो कतना हो हे। हाँ, उतना बस हो हे। अउ ये आदमी देख, रात भर उगरा हे ये आदमी ह, अउ बेचारा नींद लग गए। बहुत मच्छर काटत हे यार, का बताऊं। हमर हार्ड वर्क ला देख कर हार्ड वर्क का बढ़ गए। हार्ट बीट बढ़ गए बे। टाइम लैंप में देखो कैसे खजवात में। अउ भांचा हमर सूत गए, अउ जो हमर का बांधे, चैली बांधे, तहु सूत गए, भग गए मन। अउ बाकी प्रसाद खाए के बेर आए रहिस आदमी मन ह हदरा टाइप से। अउ अभी ये दे, अब समझ आ गए सोई कैसे बनही, मतलब हमर जो बालकनी वाला बनही, नीचे ला आदमी रहेंगे, ऊपर में गणेश भगवान माढ़ी हमर। अउ अभी डेकोरेशन कल होही, जो भी होही तेहा, अभी का है बांधबो थोड़ा बहुत अउ बचे तेला, ओकर बाद हमन ह सूतबो सीधा। तो अभी देख सकते हो, अउ अभी कल के जो ट्रस्ट का कपड़ा है, वो मतलब पूरा बांध देना भाई, पूरा बांधना है सब ला। तो चलो अभी मिलथन, अउ थोड़ा लास्ट में दिखाबो एक आध कनी। संगवारी हो, अभी बज गए हे 3, अउ हमन दंदर के हन। रिएक्शन मार, समय देख। कुछ भी। हाँ, पहली समय देखा, 2:54 हो गए शायद, 2:52 हो गए संगवारी हो। अउ अभी हमर ये कंप्लीट हो गए हे। मेरा कनिहा पिरा रहा है। इसका कनिहा पिरा रहा है। अउ अभी पूरा मतलब ब्यूटीफुल वाला का कहते हैं, एडिट का कहते हैं। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। बनाना है गा, पूरा फूल वूल डालना है, मंडप सामान वाला पूरा डालना है। ओकर बाद कंप्लीट आप मन ला देखाहूँ पूरा। अउ अभी के लिए टाटा बाय नहीं कहा, पर स्थापना तक तीन झन बना हन, एक, दो, अउ तीन। भाग गे रहिस हे। अब 3 बज गए संगवारी हो। तीन आदमी, 3 बज गए, बात खत्म। तो देख सकते हो, अभी नीचे से देखाहूँ, तुमन ला उतर के नीचे से देखाहूँ। तब चलो सीधा नीचे में। तो संगवारी हो, आप मन ला अभी नीचे से देखात हूँ दे। ये हा आदमी भुलके के, ये गाड़ी भुलके के, ये आदमी भुलके के, अउ ऊपर में हमर गणेश जी रही। अउ मैं कल हमारे सारा के यहाँ जाना है छठी में, फुल दारू पीना है। संगी जहुरिया हो, इस मोर लाइव वीडियो को लाइव शेयर करें। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी हमन दवाई छिते ला हन, ओकर छिता गे हे, मतलब 1.75 एकड़ छिता गे हे। अउ तो संगवारी हो, अभी हमर दवाई छितई कंप्लीट हो गया, वो अभी बज गए 1। अउ भाई के हालत थोड़ा ज्यादा गंभीर हो गई। कैसे हो गया जी? हालत लौड़ा लग रहे हैं, लौड़ा फाटत है, लौड़ा गांड है। चल। भूख लागत है। मत ना यार। अउ एक खेत में इतना धार चलत, छीते से कोई मतलब नहीं है। अउ ओती 2-2.5 एकड़ बाचे, वो ओती पूरा धार चलत है, वो हमन दवाई धर के आ गए हैं ना जी। आ गए हन, घोर डरे हन, हर चीज कर डरे हन। करन ते का करन, अउ रात कन 3, 3:30, 4 बजे सुते हन, अउ 5 बजे उठ के फेर आ गए हन, एती आँखी कान ललिया गए। ये रात भर सुते है भाई ये आदमी ह। मैं 12 बजे सोऊं भाई, काबर ये डौकी के याद में 12 बजे सोता मैं ह। 12 बजे सो, भाभी के याद में। तीजा चल देना संगवारी हो, तीजा चलत हे, ओकर सेती ना स्विच नहीं है। अउ हमन तो गणेश वाला पंडाल ईच व्लॉग में हेबे, मतलब वो ह देखे हो आप मन ह। झरझरा पारा। देखा हन। संगवारी हो, भगत हे एकदम। अउ अभी सीधा घर में जाके मिलथन, देखाबो गणेश वणेश लाल जाबो तेला। तब बने रहो वीडियो में संगवारी हो। संगवारी हो, अभी निकलत हन गणेश बर, अपन गाड़ी रेडी हो गए अउ पाछू बंदा मन बैठ गए अउ ड्राइवर है, ड्राइवर वहां दे खड़े हे। तो कहाँ जात हन बक्कू? बागबारा। बागबारा, रियल बता, रियल। दुधवारा भैया, दुधवारा। रियल बता, रियल। दुधवारा। परखंदा का ना भाई। संगवारी हो, परखंदा लाना हे, पूरा लंबा लंबा फेंके मारे अलग आ रथे आदमी मन ह। ये व्हाइट एंड ब्लैक के ना भाई, पूरा माँ कसम। इधर है रे। क्या? हमर। व्हाइट ब्लैक के ना तो कहाँ का? सुधार है वो वहाँ पास। दिखाएंगे, आराम से दिखाएंगे। पूजा करो ना। संगवारी हो, अभी हमर पूजा पाठ चालू हो चुके हे, देख सकते हो। हमारे गणेश बप्पा जी स्थापना हो चुके हे। हमारे महाराज दादा। ऊपर लग दे, ऊपर, ऊपर मस्त सजान नीचे कर, पतरी नीचे कर दे। ऐसे। ये फूल माला लगा दे, सब फूल लगेगा, गोल भांवर। और बाकी रहने लगे, मतलब। नहीं भैया, का करबो, हो गया पूजा। संगवारी हो, हमर पूजा पाठ हो गई, स्थापना। और ए, एती आ, एती आ, एती आ, ऐसे कर। हाय कर दे। डरवात हस बोलत हे। वाह। पूरा पूजा पाठ हो गए हमर, पूरा कंप्लीट। पूरा कंप्लीट। एती आ, तोर नाम ल बता, का नाम हे? मोर? हाँ। नैतिक। नैतिक नाम हे तोर? हाँ। पागल हे पूरा। झाकड़ी। अउ रील ला नहीं देखे हो त रील ला देखो, मोर ब्लॉगर या 05 में फॉलो कर लो मोला। संगवारी हो, अभी हो गए समय 8 बज गए, अउ अपन गणेश जी पूरा स्थापना वगैरह हो गए, अउ थोड़ा बहुत अउ चलत हे डिजाइन वगैरह। का कथे गा जेन ला? साज सज्जा। साज सज्जा, डेकोरेशन कथे गा, डेकोरेशन चलत हे। अउ एकर अभी पप्पू लेटे हे, अउ आदि भाई अभी अइसे दे, कहाँ तीजा गे रहिसे? ममा घर तीजा गे रहिसे अपन। अउ वीडियो ल इही कर एंड करबो संगवारी हो, बहुत ज्यादा लंबा हो गए। अउ कैसे लगिस हो वीडियो हो बताबे, बताहू। मिस्टेक बताओ। अउ लाइक शेयर कमेंट ज्यादा जरूरी हे संगवारी हो, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो। अउ इंस्टाग्राम में फॉलो कर लो। और कमेंट में एक चीज ला हमेशा बताया करो भाई, कोई गलती हो जाती है ना, तेला थोड़ा सा दर्शाया करो, ताकि हम लोग उसे सुधार सके, कुछ अलग प्रकार की सेवा कर सके। धन्यवाद। गलती ल एकदम हाईलाइट। जैसे जैसे ढंग से बोल सको आप मन बोल सकथो। अउ कमेंट में बताओ हमर ये पंडाल कैसे बने हे 2 साल नीचे। हाँ। तो बोल बताओ कैसने लगिस तेला बताओ। अउ मैं कहना चाहत हूँ, अउ यही बात है कि अउ हमन अगले साल इसने अउ बनाबो, अउ मतलब। मतलब अउ, अउ, अउ। तो इही कर एंड करथन। यूज नहीं करन एला, अउ ला। अउ इही कर एंड करथन। अउ नया हो त सब्सक्राइब कर दू। अभी के लिए टाटा, जय जोहार। अउ नेक्स्ट व्लॉग आही तेमे अउ अच्छा से खासा, मतलब अच्छा से अच्छा बनाए के कोशिश करबो संगवारी हो। तब जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।